शांति शांति खाना बन गई ना जी अभी बनल नहीं थे। काले से पेट दुखाता, दाढ़ दर्द करता। नाना जी के बोलैली हां वो छिनर रुसल बाड़ी चार तारा झुमका लिहन। का हो गई बता रहा शांति का हो गई शांति का बता रहा ए जी सुनी ना, हाँ तनी जाई ना धरछा दीदी के बोले लाई बड़ी जोर से पेट दुखाता। अरे उनकरा भी जाए में देर होई चलो जाए हॉस्पिटल लेके चला तनी पैसा बा ना अरे का जाई ना तकेवा के नीचे रखल बनी शंभू में के पैसा मिलल बा उतने में हो जाई उतना में होई अरे का करी जाई ना बिजना पर दीदी से तनी मांग ले मजे पर दीदी से मांग ले भुआ दीदी बड़ी मांग ले बार केहू तो दुख समझी। अच्छा ज्यादा नहीं मांगे डॉक्टर के लेके आवत बनी माई साहेब दादा शिव गुरु शांति के का हो गइल बा हे माँ काली हे शिव गुरु चुप हो जा शांति डॉक्टर साहब आ गइले हे शिव गुरु का भइल हो देखी ना डॉक्टर साहब तो इनकरा का हो गइल बा रुको अभी देखो तनी चिंता मत करो। माई निमन से बाल बच्चा दे दिया शिव गुरु रवा के शिव चर्चा कराई बे बिजना और दे दिया हम लोग गीत गावे। चुप हो जा शांति आई दादा ई तो बड़ा दिक्कत हो गइल बा हो। का दिक्कत हाँ। का हो गइल बा डॉक्टर साहब अरे इनकर पेट में उल्टा बच्चा हो गइल बा। आय तू कैसे होई अब हम का कही हो इनकरा खून के कमी बा। कैसा हूँ करी डॉक्टर साहब हमारा शांति के बचा ली इनकरा जाना ताड़ा का करे के पड़ी। का करे पड़ी डॉक्टर साहब इनकरा हॉस्पिटल ले जाए के पड़ी। हॉस्पिटल ले जाए पड़ी इनकरा जान ताड़ा का करे के पड़ी। इनकरा हॉस्पिटल ले जाके ऑपरेशन करे के पड़ी। का डॉक्टर साहब ऐसा मत करी डॉक्टर साहब ना देखी तो कौन पड़ा तो नहीं रह और जाना ताड़ा ना डॉक्टर साहब अपना अफसर कर दो लइका तो बच जाए लेकिन लइका के माई ना बची जाए। ना डॉक्टर साहब ऐसा मत करी हमारा बॉस के बात नहीं खी। पैसा उतारी डॉक्टर साहब अब तू हॉस्पिटल लेके जा। इतना पैसा हम कहाँ से ले डॉक्टर साहब ना ना हमारा से अब ना हुई देखी कैसा हूँ कर दी जाके हॉस्पिटल ले जाए। ठीक बा हम चलत बानी। अच्छा रुकी देखो तनी बिहार सरकार खेतवा बानू ओकरे के बेच के बचाई शांति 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 तू चुप हो जा शांति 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 शांति